पूर्वांचल प्रोडक्शन लोक संगीत। अरे काहे से आइल बाड़ू? कोनो दिक्कत बा का हो? जा रउआ समझ में ना आई, हमरा से बात ना करी ता। अरे बताइबे तब ना समझ में आई। तहैला सुना। हाँ लागल बा दशहरा बाई राधा रजऊ, लागल बा दशहरा बाई राधा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ। मैया के दर्शन करादा रजऊ, मैया के दर्शन करादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ। कहाँ सोरठगढ़ मेला के रट लगैले बाड़ू हो? सोरठगढ़ में कहाँ बा? अरे रउआ के अब हिले पता नहीं थे धोबिया मोहल्ला के बारे में। अरे ता कुछ बताइबे तब ना। ता सुनी बतावा तारी धोबिया मोहल्ला के बारे में। हाँ धोबिया मोहल्ला के मूर्ति बा भारी, बाटे कुछ खास राजा काला तैयारी, काला तैयारी, काला तैयारी। रुंगटा बस्तरालय से सड़िया ले आईदा, रिमझिम कॉस्मेटिक से चूड़िया किनाईदा, लागी न किराया कुछ ज्यादा रजऊ, लागी न किराया कुछ ज्यादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, घुमादा रजऊ हो घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ। हमरो मन बा मेला देखे के, लेकिन का करी पैसा के बड़ा दिक्कत बा। तब पैसा के जुगाड़ हम करी, ले चल बा घुमावे। कवन जुगाड़ लगेबू पैसा के, हमहू के बतावा। बतावा तनी सुना। हो कनवा के झुमका बेची पैसा ले आवा, अपने संगरिया राजा हमके घुमावा, हमके घुमावा, हमके घुमावा। रामानंद होटल के समोसवा खियाईदा, रजनीश के टाटा का पर पनिया पियाईदा, हमारा से कैले डाला वादा रजऊ, हमारा से कैले डाला वादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, घुमादा रजऊ हो घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ, हमके सोरठगढ़ के मेलावा घुमादा रजऊ।